तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है हमर यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनकर में। संगवारी हो, आज हमन आहन कला जत्था में, ट्रैक्टर के प्रचार में आहन संगवारी हो। तो सुबह सुबह हमन प्रचार तो दे चुके हन, अउ हमन ह जात हन अउ दूसर जगह। अभी तो खैर हमन हावन पत्थलगांव, जशपुर जिले में। अउ यहाँ देख सकत हो संगवारी हो, एक का चीज़ बनाथे, मतलब अच्छा ही लगथे। अउ ऐसे कुछ नशा से नहीं करे, देख सकत हो संगवारी हो, नमक के साथ मिला के मतलब देथे हमर दाई मन ह। अउ देख सकत हो एकर अच्छा मही जैसे दिखत संगवारी हो। अउ पूछथन कि ये का चीज़ के बने हे अउ कैसे बनाए जाथे, हमर दाई ल पूछथन। बता दाई, एला कैसे टाइप से बनाए हो आप मन ह? मोला? हाँ। रांधथे भात ने। हाँ। तहाँ वो बीरो डालथे। हाँ। तहाँ हड़िया इसे हे। हाँ। हाड़ी। हाँ। हाड़ी हे, उठाथे। अच्छा, मतलब चावल ला सड़ो के ही बनात हो आप मन, हाँ? हाँ, आगू रांधबे हल जुन तब, हाँ। हटुआबे। हाँ, हाँ। ओकर बाद हे। हाँ। त एला रात में बनाथो कि अभी बना के चालू करो, सुबह सुबह बनाथो? राते हल राते, दिने हल दिने। कतेक जोर टाइम होही उतरी जोर दे। हाँ। हाँ। मतलब नशा से तो नहीं करत हो ये? हल्का हल्का करेल, ज्यादा नहीं करे। मतलब शरीर ला कुछ फायदा आयदा? हाँ। फायदा कुछ नहीं करे शरीर ला? फायदा तो करेल जे ओ दारू कसन नुकसान नहीं करे। अच्छा, दारू जैसे नुकसान नहीं करे। मतलब ये, अउ हमर बबा ल पूछत हन। बबा, आप अउ बताओ, एमे कुछ जानकारी। एमे का जानकारी बताएंगे भाई? मतलब का चीज से बनात हो, एमे का का मिलात हो? चावल से बने। चावल से? हाँ, ओमे जड़ी बूटी लगथे ना। हाँ, हाँ। तो दवाई है ना। हाँ, हाँ। हाँ? अच्छा। हाँ, तो सब काम में आए लोग। दारू से अच्छा यही चीज हरे। हाँ, दारू से ही चीज ठीक है। अच्छा। हाँ। अउ एला कब से बनात हो मतलब? अभी एक सप्ताह लागे ले बनाए उठा रहे तो। हाँ। अच्छा। चलो ठीक है, बहुत अच्छा। अउ कहाँ के रहने वाला हो आप मन ह? कुमुनसिया। कहाँ से? कुमुनसिया। अच्छा। केरजी कुमुनसिया। अच्छा, ये जशपुर जिला? ये जशपुर जिला। अच्छा, चलो ठीक। और लगे रहू, अउ पूरे जानकारी देखलाबो संगवारी हो, हमर यूट्यूब ला लाइक सब्सक्राइब जरूर करहू। अउ दीदी, दीदी तो, दीदी चलाओ ना, चलो चलो आओ ना, आओ दीदी। अउ दीदी से भी कुछ जानकारी ले सकते हैं। बताओ दीदी कि आप मन ह बनात हो त एमे थोड़ा बहुत पैसा कितना तक मिल जाथे एमे पैसा? मैं तो ऐसे ही पहुंचाने आई थी, पैसा कैसे कितना आता है वो सब तो मेरे को मालूम नहीं है। अच्छा। आज ही आई हूँ पहुंचाने के लिए। अच्छा, मेहमान आए हो? मेहमान आए हैं। अच्छा। हाँ। तो दीदी के साथ आए हो क्या? नहीं, दीदी नहीं, उधर मम्मी आएगी, अभी उसके साथ आई थी, पर मम्मी अभी नहीं आई है। चलो ठीक है, बहुत अच्छा लगे आप मन से मिलके। अउ चलथन, अउ अगले वीडियो आप मन ला दिखाबो संगवारी हो, बने रहू, लगे रहू हमर यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये तो रिहिस हे कइसे बनाथे, का बनाथे। अब देखथन हमू मन चख के, सबो के चखत हे संगवारी हो कि कइसे लगथे। एक बार चख लेथन हमू मन ह कि ये का चीज हरे। बताथे कि ये हड़िया हरे ऐसे करके, लेकिन हमू मन ह एक घाव चख के देखथन, पी के देखथन। मात्र 10 रुपया गिलास हरे संगवारी हो। 10 रुपया में इतना सस्ता मस्त जंगल डहन के सबो के पी के देखत हे, नोनी भी पी के देखत। बता नोनी कइसे लगत हो? अच्छा लगत कहात हे। अउ सबो नोनी पियत हे, कोई दारू मंद मउहा नोहे, ये तो शरीर के अच्छा हरे बोलत हे। मैं भी एक घाव पी के देखथों कइसे लगथे तेला। तो ये तो जबरदस्त लगत संगवारी हो। देखथन अउ कइसे लगथे, हमर मितान भी एदे चेस करत हे। अउ एती आहन त कम से कम आनंद लेबो तभी मजा ही। कइसे लगत का लगत हे, सबो कोई नोनी मन ह भी जुरिया गे हे, सबो कोई पियत हन हमर टीम के भी, मस्त लगत हे। अउ देखथन कइसे लगथे। ऐसे लगत कि तीन गिलास पी दो, ऐसे मन लगत रहिस हे। अउ संगवारी हो, आगे हमन ला कार्यक्रम भी देना है। सुबह सुबह तो निकल गए हन अउ सुबह सुबह ही मिले जाथे। तो संगवारी हो, ये वीडियो देख के जरूर बताओ कैसे लगिस, तो कमेंट में जरूर करहू।